संगवारी हो, माँ हा अपन पूजा के तैयारी करत हे, अभी वो हे जाही पूजा करे बर। अउ महाराजिन मन के घर एक कदम। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे एक मोर नए ब्लॉग वीडियो में। त आज कमरछठ संगवारी हो, त मैं आज कोई स्पेशल से मिला हूँ, मतलब मोर माँ से मिला हूँ संगवारी हो। वीडियो मोला नहीं देखा रहे हूँ पहली, लेकिन आज मैं हा मोर माँ ला वीडियो के माध्यम, वीडियो में देखा। देखो, माँ अपन पूजा के तैयारी करत हे। माँ से मैं एकदम एकांत में मिला हूँ, बने रहो। ए अउ माँ हमन हा एहे जात महाराजिन के घर तक जावत। महाराजिन मन के घर जावत हन। अब बताहूँ। इन अउ हमर मन के घर संगवारी हो एक कदम पड़थे। ए दे बस अतके फर्क हावय, एक कदम बस हे दूर संगवारी हो, पूरा लगे हे हमर घर ओखर घर ह। तैयारी बचे कहीं कहीं जय जोहार तो कही हो। जय जोहार संगवारी हो। हाँ, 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 इसने। ये मोर बेटी है। ए तो हमार लड्डू, हमार कान्हा बाबू। ए तो मोर माँ, माँ। संगवारी हो, अब माँ हा जाही अपन पूजा करे बर। संगवारी हो, महाराजिन यहाँ पूजा करे बर जाही संगवारी हो। तो हमर मन के घर अउ महाराजिन मन के घर एक कदम, मतलब एकदम आमने सामने, एकदम पास में ही संगवारी हो, दोनों कोई घर ह। तो माँ हा आगे पूजा करे बर, तो माँ पूजा करही, ओखर बाद। अउ मैं सोचथंव संगवारी हो, शॉर्ट वीडियो म तो थोड़ा बहुत व्यूज आ जाथे, लेकिन लॉन्ग वीडियो म कइसे व्यूज नइ आए? अगर कोनो संगवारी मन ला पता होही कि काबर नइ आए तेला, तो जरूर बताहू। मैं यही चीज सोचथंव, जबकि लॉन्ग वीडियो म ज़्यादा मेहनत लगथे, शॉर्ट म लगथे मेहनत, लेकिन थोड़ा कम लगथे। लॉन्ग वीडियो बहुत मेहनत लगथे संगवारी हो, वीडियो बनाना, एडिटिंग करना, और लॉन्ग वीडियो में ही व्यूज नइ आए। तो आप मन मजा लो वीडियो के। संगवारी हो, मोर माँ, मैं कहत रहेंव ना, मतलब मोर माँ से मिलाहूँ, एखर पाय के नहीं मिलात रहेंव बाकी वीडियो में कि मैं स्पेशल कमरछठ के इंतजार करत रहेंव, तब मिलाहूँ ऐसे के। तो ये दे मोर माँ से मिला गेंव। अब मोर माँ वाला ब्लॉग आही संगवारी हो। जय जोहार। जोर से कही। जय जोहार। अउ कइसे दिखत हे तेला बताहू जरूर। अउ मैं तो, मोर तो छोड़े। अब कथा सुने ल जावत हे, काबर कि कथा सुने टाइम हो गे हे ना माँ, कथा सुने ल जात हे। हाँ। अउ गेट ला खोली अउ महाराजिन मन के घर आ गे हूँ। आज हे कमरछठ, अउ कमरछठ के ही चलत हे, कथा चलत हे। आप मन ला सुना, मतलब आवाज आवत होही, कथा भी चालू होए। अउ देख ले आज के मौसम कइसे, अभी बारिश होए ल धर लिस, इतना सुबह गर्मी लागत रहिसे। तो आप मन ला एक ठन, ए दादा एकदम बड़ भीगे अब पानी है ना, तो आप मन ला एक ठन चीज बर वीडियो बनात हव संगवारी हो। तो मोर अभी 500 सब्सक्राइबर पूरा हो गे संगवारी हो। तो आप जम्मो संगवारी मन ला दिल से धन्यवाद संगवारी हो कि मोर 500 सब्सक्राइबर पूरा हो गे। बाकी मन ला लगत होही कि बस 500 होए हे, 1000 थोड़ी ना हे, जेमा अतका खुश हे। लेकिन वही जान सकथे संगवारी हो, जेमन एक एक सब्सक्राइबर ला मतलब देखत रहिथे कि हाँ, मोर एक सब्सक्राइबर बढ़ गे, दो सब्सक्राइबर बढ़ गे, तीन सब्सक्राइबर, वही मन जान सकथे संगवारी हो 500 तक के सफ़र ला, काबर कि बहुत टफ होथे। तो बहुत झन के अइसे हो जाथे कि चार पांच वीडियो डालथे, ओखर बाद वायरल हो जाथे कई झन मन के, लेकिन हमर मन के वैसी नहीं हो हे। त हमर मन के लिए तो बहुत बड़ी बात है संगवारी हो। तो आप जम्मो संगवारी मन ला धन्यवाद, और जे मन मोर चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करे होहू, त सब्सक्राइब कर दो संगवारी हो। दानिक लोग उनको कहे, कुछ माता लोग बताएं कि जीवित हो गए तो हो गया, लेकिन हम उसी की शरण में, वो सबकी रक्षा करने वाली है, वो सबके प्रति ममता बरसाने वाली है। माता के नाम भी ये जो कमरछठ बोलता है, लेकिन ये हलषष्ठी कही जाती है, जो हल माने सब समस्या के निदान करने वाली। नहीं सुना सब और भैया। बहिनी मारबे भूल दे दे। दे दे, दे दे, और दे दे, वो नोनी दे दे। वो नोनी दे दे। एक ठो धर ले तो माँ मारी। धरे है। प्राणियों में विश्व का। ओम हर हर महादेव शंभो। माँ हा पूजा करके आ गे, अब साड़ी चेंज कर डालिस। देखाओ। अउ मैं हॉल देखत हूँ। अउ चिरई चुरगुन बर, चिरई चुरगुन अउ का का कर? चिरई चुरगुन, बिलई, कुत्ता, गैया। अउ अउ बोले थों का ये देख, चाटी। ये गैया के, ठीक है, अउ ये चाटी के रख देबे, अउ ये हा बिल्ली के, अउ ये हा चिरई चुरगुन के, अउ ये हा छुछू मुसवा। हाँ, याद आ गइस, छुछू मुसवा खरीदे। संगवारी हो, माँ हा फरहार करत हवय परसहर के खीर अउ ये सात जात के भाजी अउ एमा छह जात, मैं नहीं जाना, अच्छा, छह जात के भाजी अउ परसहर के खीर अउ ये दे, ये मोर हरे, ये माँ के हरे अउ ये मोर कान्हा भी हवय। ये दे। चलो मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में, अभी के लिए बाय बाय, राधे राधे।